दोनों समधी मिल गे, बने तोरो खर्चा बाँची, मोरो समधी हो जथे बिहाव कहि। गिन गा, ढेड़हा तक नइ रहय गा ओकर करा, दूल्हा करा। कोरोना साल में शादी होइस ते, एके झन बइठे, कलश माढ़े हे। हाँ, देखे खिड़की वाले गाँव के मन, कते हरे या दूल्हा कते, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे ते। भाई, चार झन तोर संग नइ बइठे ते दूल्हा बने हे जी। शादी होइस ते शादी असन नइ लागिन, अभी ओमन झगरा होत हे। कोरोना काल में शादी होइस ते मन दूसरा के बिहाव देखथे अउ झगरा होथे। कहाँ कहाँ तुम्हर घर आ गेन कंजूस गतर के, न कोनो चौथिया गिन, न कोनो बराती गिन, दई कही। कइसे? हाँ। अउ कई झन बाद में शादी करिन, कोरोना के बाद में, तहू मन झगरा होथे। 2 साल ले कोरोना लग गे, अउ कोरोना के पहिली फलदान हो गे। अब फलदान होइस तब किहिस, हाँ, शादी होंगे? कथे, कहाँ होंगे? हमारा साथी लोग नहीं आएंगे, कहाँ शादी होगा? अब 2 साल ले कोरोना हो गे, अउ फलदान होइस तहन नंबर आजकल सेंड हो जाथे, है नी? अब रोज गोठियाथे दुल्ही दूल्हा, आधा रात ले, ओकर आदत पर गे ददा, वो टूरी गोठियाए के। अब 2 साल में बिहाव होइस, अब 2 साल में बिहाव होइस, त बिहाव हो गे त वो गोठियातेच रही हो, बर बिहाव हो गे त काम बूता म जही, काम बूता ले आइस, खाइस पीस सुतिस, त एकर तो आदत हे, आधा रात के रोज गोठियाए के। तहन वो झगरा करत हे, उठ ना वो, उठ। है नी, सोन दे ना, कामा धामा। आंधारी कइसे गोठियास ही? अउ अभी कइसे नइ गोठियात हस? त चुनाव के बाद अउ कोनो प्रचार करथे? है नी, वो वोट के डारत ले पंजा छाप, कमल छाप कहत रहा। अउ चुनाव हो गे, एकर बाद अउ प्रचार करबे त मार नइ परही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंधारी कइसे गोठियास ही? अउ अभी कइसे नइ गोठियात हस? तहन झगरा शुरू होय। त गिरस्ती म सुमति राखो। कइसे? कोई चीज ल खुल्ला कर देबे, त आगे चल के हमीं ल परेशानी होना पड़ही भइया। ते ओकर आदत ल बिगाड़ देस आधा रात के गोठिया के, है नी? अउ तोर घर में आगे त कतक गोठियात रही, वो 2 साल में सब ल गोठियात रही। कइसे? त ये बात हे, ये बानी घलोक बोलत हस ना, त अइसे बानी बोलिए, मन का आपक होय, अउ औरन को शीतल करे, आपो शीतल हो। फिजूल के बात बोलत रबे, त ये बानी के महत्व खतम हो जाथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे पत्नी हो, चाहे पुत्र हो, चाहे कोई भी परिवार हो, चाहे कोई भी लरा जरा अपन गांव भाईचारा हो, त अइसे जगह बोल, त कोनो झन कहे चुप, अउ अइसे जगह बइठ, त कोनो झन कहे उठ। ये सियान मन के मंतर हे। अइसे बानी बोल, त कोनो चुप मत कहे तोला। तब हमन त आजकल फिजूल के बात कचर कचर बोलत रथन। एकरे सेती गोठ ला, है नी, नी सुहाय सियान मन, चुप, बेकूफ कथे। है नी, बेकूफ मतलब जे कुआं म पानी नइ हे, तेला बिना, है नी, पानी के कूप मतलब चुप रे बेकूफ, अइसे कथे। सियान मन कोनो टूरा मन ला, लफरहा मन ला उसने कहा, चुप बेकूफ, अइसे कथे नी। अब बेकूफ मतलब तोर बात में पानी नइ उगरत, है नी, तोर बानी में मिठास नइ, हाँ, बिना, है नी, पानी कुआं पे, चुप रे बेकूफ, अइसे कहे। पानी नइ हे तेला बेकूफ कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, बानी बना के रखो। अउ गिरस्ती जीवन सबले बड़े जीवन हे। हव, हमर असन अउ कोई नइ हे दादा। गिरस्त म रह के अपन भगवान के भजन कीर्तन करो। चार आश्रम हे, ब्रह्मचर्य, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ अउ संन्यास। अउ 100 साल के उमर हे, त 25-25 साल बांट दो गिरस्त म रहि के। 25 साल शादी नइ होय, त ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्य के पालन करो। 25 साल के बाद शादी हो गे, त गृहस्थ म प्रवेश करो, पुत्र परिवार बढ़ाना, वंश ला आगे बढ़ाना, सुखी जीवन जीना। 50 साल हो गे, त घरे म रहि तोला संन्यास ले लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 75 वर्ष हो गे, तहन तारा कुची ल दे दे तोर बेटा बहू। अउ घरे म रहि वानप्रस्थ रह, तोला जंगल म नइ जाय कहाथे, दाढ़ी बढ़ा के घरे म रह, अउ ऊंचे भजन कीर्तन में अपन समय बिता, त गिरस्ती में चारों आश्रम ह सफल हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु बन के दाढ़ी बढ़ा के निकल गे, गांव गांव किंजरत हस, अउ गिरस्ती ल देख के तोर नियत डोलत हे, त का मतलब तोर साधु बने से? कइसे? एक झन उसने साधु रहय वो, अमरैया म सुते रहय वो। पहिली कुआं, सरकारी कुआं कोड़ाय, 12 बाई 12 वाला। अमरैया में वो कुआं पार में बइठे हे अउ भजन करत रहय वो साधु। त रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम। कई झन ला भजन से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे। हाँ, अभी मुड़त हे, समझ गे मोला कहाथे कहिके। वो अब्बड़ जुवार के उसनेच कर रहिस। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे का रे कहिके लाइक। कइसे? त वो साधु अमरैया म बइठे हे अउ भजन करत रहय दादा, महात्मा। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। भजन करत रहय, ओतकी जुवार ले जब बरतिया मन वापस होत रहय, बरतिया मन, हे नी, गंवन लेके, त पहिली गाड़ी बइला म बरात जाय गा, त दुल्ही दूल्हा गाड़ी बइला म बइठे हे, आघू म बरतिया मन नाचत हे, अउ दूल्हा के ओकर ददा ह घलोक नाचत रहय, धोती बंगाली पहिरे हे सादा सादा, अउ बंगला पान खाय हे, अउ आघू डोकरा के दू ठन डांट ह टूट गे हे, अउ बंगला पान खाय हे त रसा बंगाली म चुचवा गे। अउ नाचत हे गा, अउ एके सुर के बाजे पहिली, त गा, हे नी? हव, झझरंग नका नका झझरंग बाजा बाजत हे, नाचत हे, बरतिया मन वापस होत हे। अउ ये साधु भजन करत रहय अमरैया में, रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। अउ भजन करत रहय ते बरतिया ल देख डारिस, बरतिया ल देखिस तहन भजन ल भुला गे ददा। ये मन कहाँ गे रिहिन हे? कथे शादी ला आथे। अउ जात ले देखिस ओह गा, हे नी, राम ला भुला गे, अउ काम में झपा गे ददा ओ साधु। अउ देखत हे, त ओ आघू ल नाचत रहय, ते मन ला देखिस। गाड़ी बइला म खुसरे रहय दुल्ही दूल्हा, ओ दुल्ही ल देख के दूल्हा हाँसत हे, हे नी? अउ दुल्ही ह दूल्हा ल देख के हाँसत हे, एक दूसरे देख के मुग्ध हे, हे भगवान, मोला सुंदर पति मिल गे, ओ कहत मोला सुंदर पत्नी मिल गे। अउ एक दूसरे ल देख के ओ मन हाँसत हे, तेला देख के ये साधु हाँसत हे। ये साधु हाँसत हे, देख तो कतक सुंदर दुनिया म जोड़ी जांवर बनाए हे भगवान। कहिके देखत देखत, ओ देखत भले देखही जी, दिखत ले दिखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चल दिस तहन ओ अमरैया में, हाँ, वो कुआं पार में ढन गे, कहे लग गे, देख तो मालिक, ये दुनिया म कइसे जोड़ी जांवर बनाए हव, सुंदर बर बिहाव हो गे, शादी करके गंवन लेवा के नारी लानत हे, हे नी? ले तो फोहा बना दे, कही त नाश्ता बनाही, भात रांध कही त भात रांधही, हाथ गोड़ पिरात हे कही त हाथ गोड़ चपकही, माथा पिरात हे कही त झंडू बाम लगही। अब मोर माथा पिरात कइसे तरवा ल फोर डारों पथरा में कहत हे। देख ओकर मति कहाँ चल दिस। अउ अमरैया में कुआं पार रहय, अउ कुआं पार अतकी चाकर तो उमे सूत गे गा। अउ मंझनिया के बेरा शीतल मंद सुगंध हवा चलिस, त नींद ह पर गे ददा झुम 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 झुम। अउ नींद परिस हे, त साधु सपनाए लग गे, सपनात हे साधु। हव, मोरो बिहाव हो गे हे कहत ओ डढ़ियारा। सपना में मोरो बिहाव हो गे हे। अउ बिहाव होइस हे, हे नी, महूं गंवन लेवा के लानेंव। पत्नी मोर सेवा करत हे, एक झन लइका आ गे कहत, सपना का हे? तुरंत लइका आ गे सपना में। अउ सपना में लइका आइस तहन, ओ लइका ला, हव, बिहनिया काम बूता करे बर 4 बजे उठ गे हमर बाई ह। अउ मोर कर सुतात हे कहिके, ओ कुआं पार में एक कनी घुच दिस गा। लइका ल सुतात हे कहिके एक कनी घुच दिस। अब एक कनी घुचिस तहन ओ टीप में आगे कुआं पार के। अउ ओकर बाई, अउ कमात हे, झाड़ू मारे ल चल दिस, बर्तन भाड़ा मांजे ल चल दिस कहत। अउ लइका ल मोर कर सुताय हे। लइका सुते सुते ओ सपना म सपनात हे ओ साधु ह। लइका सुते सुते जठना मूत दिस कहत। छोटे लइका हे। अउ मूत दिस किहिस तहन एक कनी अउ घुच दिस गा। कहाँ घुचथे ददा? जेठ बैसाख के दिन एक जझरंग ले कुआं म गिरिस। अउ कुआं म गिरिस ततका पानी, साधु देखिस ते ऊंचे कान पकड़ लिस। हे भगवान, सपना के बिहाव ह ततका गड्ढा म गिरात हे, अउ सहीच के बिहाव होत होही ते मन कतका गड्ढा म गिरत होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे सपना के बिहाव अतका गड्ढा म गिरा दिस, अउ सहीच के बिहाव होत होही ते मन कतका गड्ढा म गिरत होही। अइसे कहि कान पकड़ लिस ओ साधु कथे, आज ले अइसने सपना झन देखाबे महाराज। हे नी, सूखा रतिस तभो मर जातेंव, अउ जादा पानी रतिस तभो मर जातेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब उनकर भजन करे शुरू साधु, हे नी, सिया राम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम, राजा राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी महाराज जइसे बराती पहुंचे लग गे, गांव के मन देखे लग गे ददा, अई, अई बरात आगे कइसे लागथे, चलो जाके देखिन, जे देखे ते पल्ला भागे ददा। हमर गांव के मन नी बांचन, ओ भड़ंग ले कपाट ल दे, दिन मान कपाट देबे कथे, जे जियत रही तो बराती ल परघही। लइका मन तो वहां गोड़ा तरी खुसरे रहय। अरे आ ना रे, निकल कथे, नी निकलन वो, हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, कोनो सरबत पियइया मिलिस, न कोनो, हाँ, दरी जठइया मिलिस ददा। एला देखिस देवता मन कहे लग गे जी, एकरे सेती एमन ला नी लानन कहे। कइसे? हाँ, आज ओतका जुवार ले सब पाँव परत रहिन हे, ए मन आइन ते हमन ला कुकुर नी पूछत हे कि। एला नारद सुन डारिस, नारद हिमांचल ला कथे, हिमांचल, देवों म देव महादेव दूल्हा बन के आए हे, सब देवता अतिथि आए हे, अरे स्वागत तो करो। हिमांचल कथे, अइसने बराती लानही महाराज, कोनो झझक के मर जाय के लई। कइसे? नारद कहे लगे, कोनो हो अतिथि, अउ स्वागत करो, चलो। त का करे? दरे बले दरी अउ सरबत पानी धर के निकलिस। दरी ल जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी से का मतलब? एक झन तो ओरिछा म झूलत रहा। आना कथे, नहीं बने लागत दंदियात हे ते। सावन के महीना, कइसे? सरबत वाला गिस गा, देवता मन बने धरिन पीन बने, देवता मन ल देखे देखे ल भाथे, है नी? अब भूत मन डहर गिस, त मुहूं नहीं हे ते आघू म बइठे हे। लीजिए सरबत कथे, मुहूं वाला कथे, मोर से नहीं जमे, एला देख लिस। मुहूंच नहीं हे त काला पी। कइसे? वो अब्बड़ अकन मुहूं वाला, वो दू गिलास धरिस, अउ दू गिलास धरिस तब कहे लग गे, ते कइसे दू गिलास धरथस? कथे, तोर आंखी फूट गे हे, एकर मुहूं नहीं हे, नहीं देखत हस? अब एकर बांटा ल कोन पी? हम पिएंगे जी, किहिस। दू गिलास पी दिस ददा। ओ पार गिस त एक झन रहय ठुठवा, हाथे नहीं हे त काला धरे। अउ नहक गिस त हाथ वाला दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दू गिलास? तैला नहीं देखत हस जी, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पीहूं, एक गिलास मैं पीहूं। फेर आगे बढ़िस त एक झन के मुहूं पाछू डहर रहय, हाथ आगू डहर। लीजिए सरबत कथे, मुहूं एती, अरे, ओती गिस ओ, लीजिए सरबत कथे, ओ पार जाना। त मुहूं त एती, हाथ त एती दो कहा किहिस। त कइसे पीबे? अइसे लेगेंगे, डहर पिएंगे। एक हंसी एक मरान। उहां ल जेवनासा म बइठार दिन ददा। अउ जेवनासा म बइठारिन त, है नी? हाँ, बइठिन सब देवता मन पइन। अब ये मुहूं नहीं हे ते आघू म बइठे हे। वो पानी नहीं पीते, भात खाही गा। तोला जबरन के बइठार रहय वो मुहूं वाला। मैं तो नहीं खाऊं भइया, काबर बइठूं? कथे, बइठ ना। झोंकाबे अउ पार्सल करबे यार, खाथे। उसने बरतिया मन नी खाय ल धरे, तेकरो ल झोंका खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कोन हे उधर जाव तो चिल्लात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेवनासा दिन पतरी ल धर के आइस त मुहूं नहीं हे तेला काला पतरी दे। वो पार गिस मुहूं वाला ल एक ठन दिस गा। वो मुहूं वाला कथे, "सब्बो पतरी ल दे।" सब्बो ला? कथे, "हव।" अब ये मन ला इहां ल बांचही त लेगबे किहिस। अउ झोंकइस ददा पतरी जठई, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा, 7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। वो पोरसइया मन आइन ते मन कथे, "ये भात खाही धुन सुतही दई," कहाथे। कइसे, कते उसने पतरी जठाथे गा? मजाक में जठा दे होही। अब भात ले एक घांव उलदिस गा, पट ले देखिस सब ल उलद दिस। अउ चल दिस दाल ल नानी, दाल ल उदलिस, साग के नानत ले दार सन रफा दफा। साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे। भात नानी, साग के नानत ले दार सन खाय, दार के नानत ले साग सन खाय, ए पार के मन सब भोकवाय। वो तो एके झन झड़त रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खा लिस तब ए मन खइन, शिव जी बइठ गे कहाँ? जेवनासन। शिव जी कथे, "ढेड़हिन सुवासिन मन ला का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तोय।" कइसे? हव, बनाय बनाय घलोक तरीका हे। हव, कई प्रकार के साग अउ कई ठन नाम ओकर ददा। हमन भिलाई गेन कीर्तन में, दुरुग भिलाई। अब भिलाई में गेन ता जिकर घर रुके रहेन तेकर बहू कहाँ ले आय रहय? वहाँ नैनीताल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भिलाई में कथा रहा, हाँ, भिलाई नंबर 3, सेक्टर नंबर 3 में कथा रहय, भागवत कथा। तो वहाँ गे रहन, अउ ओकरे घर रहन तो ओकर बहू आय रहय वहाँ, हाँ, नैनीताल। अउ नैनीताल ले आय रहय तब कहाँ ले बहू आय हे कथन, तो नैनीताल से आय हे महाराज। त वो भाषा समझ जथो? कथे, "नी समझन गा, हमर बेटा उधार नौकरी में गे हे, त उही डहर ले मन पसंद हो के बर बिहाव होइन हे। अउ नैनीताल ले आय हे, त कइसे करथो?" कथे, "हमन घुसियाथन त मनमाने ओला गारी देथन, अउ हमन गारी देथन तब हाँसथे ओहा," किहिस। समझेच नहीं ता। सास अउ ससुर ओला गारी दिही नी, त छोकरी अब्बड़ हाँसथे कथे, नी समझे। अउ वो कहीं बर घुसिया जही, वो गारी देथे त ये मन हाँसथे। नी समझे। हव, नैनीताल ले आय हे, त हमन बिहनिया स्नान ध्यान करेन, नाश्ता पानी करेन, त वो साग सब्जी बनात रहय। त ये कथे, "अभी आज का सब्जी बनाहूं माता राम?" किहिस हे। ये पूछिस, ये साग भात के, है नी, कलेक्टर हे। यही हमर मन के व्यवस्था करथे, जिहाँ हवन तिहाँ। हव, अभी का बनाहूं? हाँ, ठंडा वाला नहीं बनाना है, ये करना है, वो करना है, आलू चिप्स कहात रथे। ये मन आर्डर देवइया हे। त ये चल दिस अउ कथे, वो नैनीताल ले आय हे ते माता राम ला, "अभी का सब्जी बनाहूं माता राम?" किहिस, त वो किहिस, "अभी हम लुबिया बनाएंगे," किहिस गा। लुबिया, ये आ कथे, काला लुबिया कथे गा, कथे, नी जानन हमू मन। है नी? त अभी तो लुबिया साग बनाहूं कथे, कथे, ले खाबो तब जानबो कहे गा। नानिस, हव, साग भात माढ़िस, अउ भात माढ़िस तहान के, ये किहिस, "कते हे रे लुबिया?" कथे, "अरे वही तो है लुबिया।" अइसे देखेन त काय जानथस? झुरगा। वो झुरगा ला लुबिया कथे, ओमन नैनीताल के मन। अउ ओला खाएन, अब जान डारेन झुरगा लुबिया कथे। सांझ के फेर भोजन बनात रहय, त ये फेर चल दिस। अभी का सब्जी बनाहूं माता राम? अइसे किहिस तब, सुबेरे हम लुबिया बनाए थे, अभी हम सजना बनाएंगे महाराज किहिस। सजना, सजना किहिस तहने कथे, "ई काला सजना कथे गा?" अब खाबो तब जानबो। फेर नानिस गा रखिया बरी, हे नी? ओ सजना ला नानिस, कते हरे सजना? कथे, "ओ लंबा वाला हरे।" त का मुंदगा? रखिया बरी ओ मुंदगा रांधे रहय ददा, त ओ मुंदगा ला सजना कथे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बर रांधे रहय रखिया बरी मुंदगा। शिव जी कथे, "मैं नइ खांव बरी वरी।" काबर? बनी बराय घलोक तरीका हे, अच्छा घाम करत तब बरी बना। अउ बादर होगे त ओ तरी तरी अमटा जथे ओ। हमन कई जगह जाथन ते महाराज मन आहे गा, बरी रांध देव कही, कई जगह बने बरी मिल जथे, कई जगह अइसे पिचकबे त ओहा गोटर्रा पथरा सही हो, दुवार में छटक जाही ओ। उसने बरी थोरे खाबे हो। शिव जी कहे लग गे ददा, मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं ओ रखिया के बरी ला। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम रखिया के बरी ला। शिव जी जेवनासा देवइन, अउ भोजन पानी पई तब परघा के दूल्हा लानत रहय गा। ओतकी जुवार मैना माता आरती धर के स्वागत करे बर निकले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात सखी एती, सात सखी एती, अउ थारी धर के जइसे अइसे शिव जी कहे लग गे, ओ सांप रहय ते रे, चल मणिलूलक अंजोर होही पूजा करही किहिन। सों कहि खड़े होगे सांप हा। वइसे ओ सांप ला देखिस त मईलोगन मन रही गा, ओ थारी ल पटक के भागे लग गे सब। सब भाग गे, मुड़ी के माला पहिरे हे, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा। सांपे सांप ला धरे तेला कते नी झझकही। मैना माता थारी ल पटक दिस अउ भागे लग गे। बरतिया मन कथे, "बस अब शादी नी होय भइया।" कइसे? ओ तो दूल्हा के अपमान होगे यार। दूल्हा के स्वागत करतिस ते शादी होतिस, ले दे के ला मना के नानत रहे। अब एकर अपमान होगे, काला शादी होही? विष्णु जी कथे, ये शादी होके रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अमंगल ला मंगल बना देथे शंकर जी। नारद, नी जाके पूछ ले कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद शिव जी कर चल दिस। आहा, बड़ा गलत होगे महाराज, आपके अपमान होगे, थारी पटक के चल दिस। आपके स्वागत नी होइस किहिस नी। शिव जी हाँसे लगे, नारद, अरे माता जी त मोर स्वागत करे। नारद कथे, काला स्वागत करे महाराज? लोटा म पानी धर के आइस ते एती फेंका हे, दिया आत रहिस ते एती उलन गे, चंदन बंदन थारी सन में फेंका गे, अइसने कोनो स्वागत करथे? अइसे किहिस त ते समझत नहीं हस। कइसे? ओ लोटा म पानी धर के आत हे, अउ आइस त मोर जटा में त बड़े जान गंगा भरा हे। कइसे? मोला गंगाधर कथे, त माता सोचिस, अतकी बड़ लोटा म काला धोहूं दई, ये तो खुदे गंगा धरे कहिके, ओ लोटा के पानी फेंक दिस जी किहिस ओ। शिव जी के भाव देखो, कइसे? मोला गंगाधर कथे, ये दुनिया ला त मैं गंगा प्रदान करत हूँ, अउ अतकी बड़ लोटा के पानी मोर चरण ला काला धोहूं कहिके, ये तो साक्षात गंगाधर हे कहिके, महतारी ओ लोटा के पानी फेंक दिस। त दिया आरती काबर नी उतारिस महाराज? कथे, दूज के चंदा ल नी देखत हस जी, ये तेल लागे, फूल लागे, बारो महीना चमकत हे। अउ अतकी बड़ जोगनी असन में काला आरती करही कहिके ओहू ल फेंक दिस ओ। चंदन ल काबर नी लगाइस? कथे, त्रिपुंड चंदन नी देखत हस, अतकी बड़ टिकली असन ल लगा का करहूं कहिके ओहू ल फेंक दिस किहिस गा। ओ स्वागत करे हे, मोर अपमान नी करे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता कथे, वाह भोलेनाथ, ते अमंगल ल मंगल बनइया हे ददा। तब अजी मंगल भवन, मंगल भवन, अमंगल हारी, अमंगल हारी। सुंदर मैना रोवत रोवत पार्वती कर चल दिस, बेटी, तोर भाग में कइसे लिखा हे बेटी? ओ तो दूल्हा जका भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिके माता मन अब्बड़ रोथे, बिसरे दुख ल जोड़ जोड़ के, ये टिपेच में रथे आंसू ह। ई, ई, कहिथे पला ले बांधा फूट जाही। कइसे? त आंखी ले आंसू निकलथे, कहाँ जाथे ओ? अरकट्टा खदान में जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे? कथे दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे? हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अब दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ला चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। पार्वती ल पोटार के रोए लगे, बेटी, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। बेटी, ओ नारद के मैं का बिगाड़े रहेंव? ते अइसने दूल्हा भेजे हे जकहा भूता सही। ओतकी जुवार नारद आगे, मैना, जेला जका बूता कहत हस, उही त जरा मार पति ए। तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेला तेहा बेटी समझत हस, उही त आदि शक्ति। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति वो। कइसे? अब बेटी बने हे तोर भाग ल संहरा, हंसी खुशी से कन्यादान कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो मैना हिमांचल दाम्पत्य सूत्र शिव जी जोड़े लग गे। शिव जी पार्वती बइठ गे अउ सुंदर धर्म टीका होए लग गे दादा। येही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, येही धरम ले धरमे ना। सुंदर धर्म टीका होए लग गे। टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी,